कुमति राखव, त कहाँ पाबे आजकल? काकरो घर ददा मन बने उपास धास वाली हे, है नी? त दई मन खबड़ी हे। आज उपास रबो वो, कथे, "ते मरत रह, हमन खेत खार जाबो, तोर बर लांघन मरत रह।" कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही अजरहा। त गड़बड़ होही नी। आज करवा चौथ हवो, अउ तोर आरती उतारहूं, जल्दी आबे। हव, जरूर कही। अउ ते छन्नी मन्नी धर के छत में चघबे, ओतके जुवार भट्ठी में परे रहे। त तोर पूजा सफल होही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी, ये दोनों में सुमति होना चाहिए। कइसे? हाँ, एक झन घर में उपास हे, त पूरा परिवार बर ये कथा होथे ते हा। केवल आयोजन करता बर हे का? धुन अमलीच पदर बर, ये विश्व बर हे। हाँ, हमन सुनत हन, बोलत हन, ते मन तो तरबे करबो, मर गे तहू तर जही जी, तब ये कथा म पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन घर में उपास हे ना, तब बाधा मत पड़व, कम से कम उपास नहीं रह सको तो सहयोग तो कर दो। हव, अब अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, जब ले शिव पुराण चलत हे तब ले। इतना दिया बरथे सम्मार के, हाँ, वो शंकर जी चरचरा जात हे। वो हमर कटवार साफ कर रिस हो। अउ देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो जी, मैं पानी कांजी वाला हूँ, ये मन तो आगी बारत हे कही। इतना दिया बारथे सम्मार के, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नहीं रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कही। ते पिसान के दिया बार के लहुटे, ते वो झपटिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कम से कम पशु झलोक माथा टेकथे। तिलक निषाद के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों के आंख से आंसू बरसत हे। ब्राह्मण कहे लगे, "हुलसी, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, ते दुख के निवारण थोरे होही वो।" तब कइसे? चल विश्वनाथ दरबार जाबो, कांसीपुरी, शिव जी दरबार में जाना हे। एक ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों जल धरिन अउ चले लग गे कहाँ? भोलेनाथ के दरबार। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल। नहाथे तब खींचथे, वो सेप्टिक के तिहां खींचथे। भगवान कसम आदमी पगला गे फोटो खींचे। ता कतक खींचबे ओकर लऊ। बड़ विचित्र हे, हई नी? ता ले उधार टांगे रह, ऊपर दा। ओला मत देखे दुनिया। तब गड़बड़ होथे ना दाई हो, कथा के सूत्र बिगड़ जाथे। काबर सब ध्यान दे के आगे, हाँ, वहाँ तहाँ लेके जाओ, अमली पदर के थाना में जमा कर दे। जय। विज्ञापन हो जाए। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। जय। जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा जौं, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे, आंख से आंसू टपके लगे ब्राह्मणी के गा। एक झन तो मोला पुत्र दे देते महाराज, मोरो कोख ला हरिया देते। त शिव जी बड़ विचित्र देवता हे, ओकर मन आगे नहीं, त एके दिन में प्रकट हो जाथे। अउ मन नहीं आथे त सोच ले रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। शिव जी अभिषेक करिस नहीं, प्रकट होके डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। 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 प्रकट होके भोलेनाथ महाराज डमरू त्रिशूल धरे हे अउ गला म सांप हे। ये दे, एती देख ना वो, सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े जान सांप। अउ सांप ला देखिस नहीं। हाँ, ब्राह्मण ब्राह्मणी शिव जी ल देख के डंडा सरन गिर गे गा। बेटी, मांग वरदान, का चाहिए तेला बोल। देखव, भगवान के दरबार में जात हव ना, त आत्मा निर्मल राखव। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। तो भाव ल अच्छा बना के राखव भाई, भगवान के दरबार में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एक झन उसने बावा रहय गा, बावा। अउ 4 बजे नहाय ल जाय, कुकरा बासत, पहिली कुकरा बासे त नहाय ल जाय। रामायण में घलोक बरनन हे। गौतम ऋषि गे रिहिस नी, कुकरा बासत नहाय ला। कइसे? अब तो कुकरच नइ हे, वो मंतिया मन सिरा देथे, वो काला बासही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 4 बजे नहाय ल जाय अउ शिवलिंग रहय तेमे धोवा धोवा चाउर बेल पान चढ़ाय। वो आय पूजा करके तहां रऊ छोकरा गरवा ढीले ल जाय, उतरिया पार बर ले। अउ रऊ छोकरा देखिस शिवलिंग में धोवा धोवा चाउर चढ़े नी, घुसिया गे वो रऊ छोकरा। ए बाबा पगला गे। लोग लइका खातिर ते ठोमा ठोमा चाउर ला ये पथरा म चढ़ा दे कहिके, वह दू तीन टेम्पा दे दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी ला दू तीन टेम्पा, अइसे शंकर जी वहाँ पूजा पाठ करिस 4 बजे, तेकर कर परगट नहीं होइस। वो दू तीन टेम्पा दिस, तेकरे कर परगट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मांग वरदान रे भइया, ते का वरदान मांगबे त मांग ले, फेर इसने बिहनिया ल झन ठठाए कर किहिस। वो रऊ छोकरा कथे, ते कोन अस गो? अरे मिही तो घर, तोर मार के मारे सिहरत हंव किहिस। अरे दुनिया पूजा करथे, ते काबर ठठाथस? कोन अस ते ह बोल, अइसे किहिस गा। हाँ, मिही तो घरदानी हों, त का वरदान मांगबे त मांग ले। रऊ छोकरा कथे, वरदान देबे गो? कथे हव, त एक वरदान दे महाराज। कइसे? जेला मैं मर जाय कहंव नी, ते मरी जाय किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला मैं मर जाय कहंव, ते मरी जाय किहिस गा। शंकर जी कथे, तथास्तु, जा। हव। जेला ते मर जाय कबे ते मरी जाही, फेर ते बिहनिया ल मत ठठाबे मोला किहिस। शिव जी अंतर ध्यान हो गे, हई नी? अब वो रऊ छोकरा गरवा नी ढिलिस गा, घर आ गे, लोटा म पानी धरिस अउ दुखी चल दिस। अब ओ दारी थोरे सेप्टिक बने रहिस यार, जंगल डहर गिस होही बिचारा। अउ बइठे हे गा, उ डहर ले हिरन निकल गे चीतर, अउ चीतर निकलिस तेला देख के वो रऊ, अउ भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। अउ जेकर भावना गलत हे ते उसने वरदान मांग। ए मति बने हे ना, तब ते भगवान के दर्शन करे ल जा। उल्टा पुल्टा मांगबे काकरो बर त गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये हिरन मरिच जाय किहिस नी, पट ले गिर गे हिरन ह गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पट ले गिरिस तब ए बहिर बट्टा बइठे रहय ते उठिस, अउ हिरन के गोड़ ल धर के तीरत हे। तब बछवा बरोबर हिरन हे, अब ओतका बड़ ल तीरे ल सकबे, पसीना पसीना हो गे, घुसिया गे रऊ छोकरा ह रे, एला लेगहूं तहन माई पीला खाही। अब इहां तीरे बर एको झन नी आत हे, अइसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो बामी सही सलंग गे। वो तो वरदान पा रहा, जेला मर जाय कहंव ते मरी जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहां तीरे बर एको झन नी आत हे, अउ लेगहूं तहन घर भर के खाही। अइसने मर गे का रे किहिस नी, सब्बो असड़ गे ददा। अउ तीरत तीरत लानत हे, त अपने माई ला अपने खूंद डारिस अजरहा। कति बइठे ते नी जानतिस गा। कइसे? अपने महिला ल अपने खूंद डारिस अउ घुसिया के, कोन रे? ये रद्दा रद्दा म बहिर बइठे ते हा, ये बइठइया मर जाय कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपने मर गे दादा। कइसे? त शंकर जी वरदान दिस ते काकरो उद्धार करिस हो, अपनो विनाश कर डारिस अउ दूसरा घलो विनाश कर डारिस। त देखव तो वरदान मांगत हव, त अच्छा वरदान मांगव। हाँ, भगवान के दरबार में जात हो ते मति साफ रहना चाहिए, शांत व्यवहार लेके जा, तोला टेंशन हे नहीं। हाँ, त चुप्पे बइठ जा, पूजा पाठ ओतका जुवार मत कर, गुस्सा गुस्सा में करबे त अगरबत्ती तुही ल जरही। कोनो ल ततेर देबे त गड़बड़ नहीं होही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त निर्मल रहे मन हा, मन शांत हो जाय, तब ते जा भाई पूजा करे ला। अउ शांत रही तब तो अच्छा वरदान मांगबे, तोरो कल्याण हो जाय अउ ओकरो कल्याण हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गुस्सा गुस्सा में पूजा करबे त काला ठिकाना परी। कई झन तो उसने आरती करही तब अतका अबक तबक करथे, कतका जुवार मोला जंजाल हो गे हे कहे से। आरती, रति मतलब प्रेम। कइसे? अउ प्रेम से आरती करबे तब वो, हाँ भाई, वो आरती ल पढ़बे तब जरूरत नहीं हे गा, उहाँ जाके उपस्थिति दे देते हैं। हैं? तो मन ह साफ हो जाय। मंदिर पूजा रोज करो अउ तीरथ करो हजार, मन में दया धर्म नहीं तो सब कुछ है बेकार। अरे मन में दया अउ धर्मे नहीं हे, त फेर पूजा करत हस तेकर कोनो मतलब हे का? कइसे? अई मैं त हर साल नवरात्रि रथों, हव। अब दसरहा के दिन बाटा ल चघाबे, दुखही तमाशा करत हस। कई झन उसने लीडिंग लाड़ंग हे ते मन तपनी तपत हे। उपास, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपास। हव, अभी सब भोजन पा के आए हे, आए हो नहीं? हव मन पाए हे। दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलारी, जय हो। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी दरबार में ब्राह्मण अउ ब्राह्मणी पहुंच गे। आत्माराम ब्राह्मण अउ माता के नाव हुलसी। बेटी, मांग वरदान कथे। अब तें जानत हस प्रभु, भूत भविष्य वर्तमान सब ल जानने वाला, कृपा कर देते। कथे, जा मोर आशीर्वाद हे, ई दिन के आज ले बेटा ही जा मोर आशीर्वाद। ये ब्राह्मण अउ ब्राह्मणी के मन आनंद हो गे। शिव जी अंतर ध्यान हो गे त राजापुर गांव आ गे ओमन। समय बीते लगे त माता गर्भवती हो गे। ये दे, त दो समय वरदान हे माता मन। एक समय शादी होही ते समय, का नाम? गुलशन, गुलशन गोवा। अब जो होय, हे नहीं, गुलशन कुमार के ओर से द्रव्य दान अर्पण। हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। गर्भवती होगे माता हुलसी, तो दो समय वरदान हे माता मन ला, अति सुंदरी दिखथे। पहला, शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे, तो ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। वो दिन भगवान के वरदान हे। कइसे? ढेंढही सुवासिन मन कम समरे रथे, टिंग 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 करत रथे, लेकिन कोनो ला सुहाथे? घुच नइ आ, तोला देखबो, तोला देखबो, देखही केवल दुल्ही ला देखही। दूसरा, माता मन गर्भवती रथे ते समय, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे हुलसी महतारी। गर्भवती हो ते माता मन अच्छा चीज के अनुसरण करव, भगवान के दर्शन कर, राम जी के, सीता जी के, कृष्ण जी के, राधा जी के। बेटा ही ते राम बरोबर, बेटी ही ते सीता बरोबर। कइसे? कथा भागवत सुनव त संस्कार बनही लइका के, त कहाँ पाबे आजकल? कइसे? अई चल न या, कुड़ेरा वाला आहे ते ह। मैं नी जांव बहिनी, मोला अंधरोटी आथे ते ह। वो गर्भवती रही ते कथा सुने ल तक नी आय। ले नहका जल्दी। अउ रद्दा नहीं हे ना? हाँ, ले एके ठन हे, कइसे करबे? ले बंद करत घलोक नी बनय। हाँ, ले जाव ददा नहकाव। ता, नमस्कार। बढ़िया। कृपा हे। ता, गर्भवती रथे, ते माता मन ला कथा भागवत श्रवण करना चाहिए। कइसे? कथा सुनबे त ओकर संस्कार पड़ही। हव। त कहाँ पाबे आजकल? अई चल न या, मैं नी जांव बहिनी। हम कते कर बइठे रहबो, उहाँ धक्का धुमड़ी। हव, वो भले टीवी देख दिही। आ, बचाव, ढिसुम, हाँ, उला देख। तुरत तुरत ढिसही उसने। त तो लइका मन कई झन बचपन ले उज्जट हो जाथे गा। जेला पाही तेला हुमेल दिही, मार दिही। ई टूरा कहाँ कहाँ आ गया मोर पेट में? हाँ, अउ देखबे फिलिम। वो तोर टूरा ढिसथे अब। संस्कार पड़थे, भोरहा मत रह बेटा। एक झन उसने माता पिता रहय गा, दई अब्बड़ सुंदर, ददा अब्बड़ सुंदर। दई गोरी नारी फक फक, ददा गोरा नारा, अउ टूरा इत्ते हा जरहा लूठा सइन होगे। वो छट्ठी वाली मन आइन, अई दे न या नाती ल कथे, ए दे, दे, दे बहिनी, अई ये काकर लइका ए? अई टार दई, हमी छह होय हन ते ह। अई त ये कइसे होगे रे? दमांद अब्बड़ सुंदर हे, बेटी अब्बड़ सुंदर, अउ लइका कइसे जरहा लूठा सही? अब हम का जानन दई? ओतकी जुवार हमरे असन बाबा आगे एक झन। आ महाराज, आ, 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 हमर घर छट्ठी होत हे। अउ नाश्ता पानी दी, तहाँ लइका ल दे दिन ओला। ए दे बाबा, ये लइका ल विचार दे ते, लइका काकर असन हे, दई असन हे, ददा असन। महात्मा देखिस अउ दई ददा मन कहाँ हे? ओकर दई ददा मन अब्बड़ सुंदर गा, वेरी वेरी ब्यूटीफुल। महतारी अब्बड़ सुंदर, अउ फेर ददा अब्बड़ सुंदर, अउ लइका जरहा लूठा सइन होगे। महात्मा कथे, बेटी, चल तोर कमरा ल देखाबे, कते कमरा म सुतथस तेला। खोली ला, हे नी? बेडरूम ला वो, सुकुरदुम हो जाथस। चल देखाबे किहिस गा, अउ गाँव के मन कथे, "अई मंतर जंतर पढ़ही दई, खोली म जही त कहा।" अउ जइसे खोली म गिस, त देखिस ओकर कमरा म, कमरा म एको ठन भगवान के फोटो नहीं। कइसे? जे कर सोफा सेट लगे रहय, ओकर एक ठन फोटो लगे रहय। काकर? मोगैम्बो खुश हुआ। अमरीश पुरी के मिस्टर इंडिया वाला, आँखी ल बटेरे, करिया करिया पहिरे, ओला महात्मा देखिस अउ आगे आइस अउ कथे, "ले न बाबा बता, ए काकर लइका ए?" वो कहे लगे महात्मा, "ये लइका दई के नी होय, न ददा के नी होय।" अई कइसे गोठियाथस बाबा? अई टार दई, हमी छह होय हन, हमर लइका ए कथे। त काकर लइका ए तेला बता। महात्मा कथे, "चलो एकर खोली में" किहिस। अउ खोली में गिस गा, "ले न बाबा बता काकर लइका ए?" "ये लइका दई के नी होय, न ददा के नी होय, त काकर ए?" "ए बटरेंगो अमरीश पुरी के" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। कइसे कथस बाबा? कथे, "बेटी गर्भवती रहे, त अइसे सोफा सेट में सुतत त एला देखस ना?" अब आघू म लगे तेला देखों, सुतों बाबा। हाँ, अउ उठत त आँखी खुले तहाँ नीचे ला देखों, बस एकरे संस्कार पड़ गे। दई ददा मन के रोल खतम होगे, ये अमरीश पुरी के रोल में उतर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तस्वीर रखथन तेकरो संस्कार पड़थे घर में। कइसे? अरे भगवान तो सब कर हे गा, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। कइसे? पहिली संत महात्मा मन वहाँ जंगल में पूजा पाठ करे, वो दारी कहाँ फोटो वोटो रिहिस हे? फोटो हिरदय में अपन भगवान के मानसिक पूजा करे। अब मानसिक पूजा सबले बड़े पूजा हे, ओकर बर तोला अगरबत्ती लागे, न नरियर लागे, न तोला नहाए खोरे लागे। भगवान ल मन, हाँ, मन ल भगवान में लगा दे। अब माला जाप कर ददा, हमन आएन ना, त महाराज जी बइठ के माला जाप करत रिहिस, मैं केहेंव, "ददा, इही असली पूजा हे ददा।" कइसे? अउ मानसिक पूजा ल उठिस हे, हाँ, अब बलइस अउ मोला पोटार दिस, मैं केहेंव, "सब्बो पावर ह त मोर में आ गे।" नानमुन बात हे, कोनो ला पूजा करके उठ के छी दिही नहीं, बड़ जान बात हे, मैं बता देत हूँ। अउ हर कोई घलोक नहीं छिए महात्मा मन। कइसे? न कोई पूजा करत हे, तेल तोल छींक पाँव नहीं पड़ना हे। आजकल समझ जाओ, वो आराधना करत हे, अउ कोन जनी तोर शरीर कइसे हे, कइसे, कहाँ ला आहे, कहाँ ले। तोला छीना नहीं, अउ कोई भोजन भी करत हे, तहू ल नहीं छीना हे। वो भोजन ले उठ जही त पाँव पर, भजन करके उठ जही त पाँव पर। अब हम ओतकी जुवार पहुँचेन, आरती होइस हे, महाराज माला जाप करत हे। मैं देखेंव, हाँ, इहीच मौका ल मौका हे ददा। अभी बने छीबे त पावर आही। वो पूजा माला ल समाप्त करिस हे, अउ बइठिस अउ बलाव किहिस, अउ गेन, जइसे उहां गे हन, हाँ, तहान तो अइसे पोटार दिस, मैं केहेंव, "सब्बो मोर खतम हो गे, चल।" कहीं रिहिस होही तेह नहीं जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर हिरदय म जगन्नाथ के, हाँ, आराध्य हे ओकर, हे नी? अउ जगन्नाथ के छवि त हिरदय म हे, अउ वो हिरदय से लगा दिस त नानमुन बात हे, वो एको कनी पाप रिहिस होही तहू गय। सन के बबा मैं नी रहंव बबा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव रथे संत मन के। कइसे? हाँ, वो संत भाव के महाराज जी, तब वो दुनिया म चलत हे। अउ महूं यूट्यूब में देखत रथंव, तग, हे नी, कृपा हे, अउ देवी कृपा घलोक हे, मैं बता देत हंव तुमन। जगन्नाथ के कृपा त हे, त हे, हाँ, देवी के घलोक कृपा हे, अउ सब्बो ल फोर के घलोक बता दूं, फेर सब्बो ल बताए के नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा जय। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा। हाथ ऊपर जोरदार, मैं देवता चघा दूं। मोला नी लागे नवरात्रि, अभी त नवरात्रि चलत हे। आज तीसरा दिवस हे, गुप्त नवरात्रि हो। आज तीसरा रोज हे, हे ना? हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी। हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी। हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। कौन कला धरनी सिरजाए, कौन कला असमानी, कौन कला धरनी सिरजाए, कौन कला असमानी। कौन कला धरनी सिरजाए, कौन कला असमानी, कौन कला धरनी सिरजाए, कौन कला असमानी। कौन कला धरनी सिरजाए, कौन कला असमानी, कौन कला धरनी सिरजाए, कौन कला असमानी। कौन कला धरनी सिरजाए, कौन कला असमानी, कौन कला धरनी सिरजाए, कौन कला असमानी। कौन कला तोर जगत पुजाए, शेरा वाली, जोता वाली, लाटा वाली। कौन कला तोर जगत पुजाए, कौन कला तोर साथे तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। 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 मात कला धरनी सिरजाए, पिता कला असमाने। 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 जोत कला तोर जगत पुजाए, शेरा वाली, जोता वाली, लाटा वाली। जोत कला तोर जगत पुजाए, आप कला तोर साथे।